हेलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल एसएम की भोजपुरी कहानी। फ्रेंड्स, अगर ये कहानी रौरा लोग के अच्छा लगे तो लाइक करब, शेयर करब और कमेंट के माध्यम से ज़रूर बताएं कि ये कहानी कैसन लागल। और अगर कहानी अच्छा लगे तो सब्सक्राइब और शेयर करब। आज हम अनमोल उपहार के तीसरा भाग लेकर आइल बानी। मनोहर वापस लौटते वक्त सोचत रहे कि काश पैसा से कपड़ा ही ले लेती। हमार कंजूसी के भगवान सही इलाज कैलन। घर पहुँच के उ लता के कल के व्यस्तता बतैलस और सूट देखैलस त लता ओकरा के पहिने खातिर मनोहर से जिद करे लगली। मनोहर लता के डांट के चुप करा देलस, पर कल के गलती पकड़े जाए पर वह आपन गुरूर भुला गई रहे। उ लता के बात मानते हुए सूट पहिनलस त आईना में देख देख के लागल कि सूट बिल्कुल ओकरे ही नाप के बा। आशीष के त थोड़ा ढीले होइत, पर ओकरा में त एकदम फिट होत रहे। लता मनोहर के एकटक देखत रहे। उ एह तरह देखत रहे त मनोहर के ओकरा पर हंसी आ गईल और उ लता के अपना से चिपटा लेलस। लता, ई सूट आशीष के ह और एकरा के वापस कर देवे के बा। अगर हमरा ज्यादा अच्छा लागी त हम ऐसने सूट ले लेब। लता कंजूस कहते हुए मनोहर से अलग हो गई। मनोहर सूट खोलते हुए सोचे लागल कि आशीष के ई सूट वापस ना करब और कहब कि तारा के 10,001 रुपया गिफ्ट जौन देले रही उ 1,001 रहे। गलती से 10,001 हो गईल बा। तू एकरा बदला हमरा से ई सूट दे द। सूट के अंदर के जेब में कुछ फूलल लौकल। हाथ डलस त ओमे से कागज और कुछ रुपया पड़ल मिलल। वो पैलस की पैसा 10,000 बा और कागज में लिखा रहे कि हमार प्यारा दोस्त कंजूस दोस्त, ई सूट तहरे खातिर ह और तहार दोस्ती ही हमार सबसे बड़ा अनमोल उपहार बा। हम त उपहार से 1 रुपया अपना पास रख लेनी और बाकी 10,000 आपन होखे वाला भतीजा भतीजी खातिर तहरा के लौटावतानी। मनोहर आज हिसाब किताब में बौना पड़ गई और उ आपन कंजूसी और नियत पर खुद ही शर्मिंदा होत रहे। तो दोस्तों, ई कहानी रौरा लोग के कैसन लागल कमेंट के माध्यम से ज़रूर बताई और अगर अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर करब। धन्यवाद।